सिरजन ही पुथी अध्याय 4। कइनस और हाबिलस। एका बीरी आदमस तंग्है आली हव्वा गुसन केरस और आद ओत्था एख़ मनी की ओरोत ख़द्दसिन जनवाचा और बाचा, यहोवासी संग्रा ती ओरोत ख़द्दसिन जनम चिच्चन। आद आसी नामे कइन पिंजिया। ख़ोख़ा नू आद फेर दूसरा तंग्दस हाबिलसिन जनवाचा। हाबिलस एड़ा मेढ़ो ख़ापु मंजस और कइनस ख़ल्ल उखड़ी ही नलख ननु मंजस। जोक्क उल्ला ख़ोख़ा कइनस ख़ल्ल ता उपजारका ती थोरे उन्दरस की यहोवस गे भेंटी अरगस। लेकिन हाबिलस तंग्है मेढ़ो जेर ती हुरमी ती पहले धनवाचका मेढ़ो ख़द्द ही नेता नेता मंजका हड़न ओन्द्रअस। यहोवस हाबिलसिन और आस अरगजका भेंटिन इंजरस। लेकिन कइनसिन और आसी भेंटिन मला इंजरस। औंगे कइनस कोहड़े कइरारस और आसी बई ऊख़ा मंजा केरा। ताब यहोवस कइनसिन बाचस, नीन एन्देरगे कइरारदय? निंग्है बई एन्देरगे ऊख़ा मंजकी रई? नीन दव नलख नन्ना होले, एन निंगन मला इंजरना दरा, लेकिन नीन मलदव नलख नंजकय होले, पाप निंग्है बली नू बरओ की कपरकी रओ। आद निंगन अधीन नना बेद्दो, लेकिन नीन अदिन निंग्है अधीन नू उइय्यम पड़ारओ। ताब कइनस तंग भइयो हाबिलसिन बाचस, बरा, नाम बहरी ख़ल्ल नू कालोत। आर ख़ल्ल नू अंड़सका ख़ोख़ा कइनस तंग भइयो हाबिलसिन लोचस की पिटियस। तापसिले यहोवस कइनसिन मेंजस, निंगड़िस हाबिलस एकसन रअदस? आस बाचस, एन बलदन, एन्दरा एन इंगड़िसी ख़ापु एकदन दरआ? ताब यहोवस बाचस, नीन एन्ने एन्देरगे नंजकय? बदला होआ गे कोहाँ सोर लेखा निंगड़िसी ख़ेंस ख़ेख़ल ती एंगन गोहाइर नना लगी। अक्कु नीन सरपारदय और नीन ख़ेख़ल नू खेती कहियों नना पोल्लोय, एन्देरगे का नीन पिटका निंगड़िसी ख़ेंस ती ख़ेख़ल चैंकी रई। अक्कु ती नीन ख़ल्ल नू खेती ननोय होले आद ख़ंजपा मला चिओ। नीन ई ख़ेख़ल नू एड़पा मलका ओन्द कुद्दू आल मनोय। कइनस यहोवासिन बाचस, नीन एंगा गे एन खेपआ पोल्लना कड़ा दंड चिच्चकय। नीन एंगन ख़ेख़ल ती ओथरका चिच्चकय, और निंग्है अगु ती एंगन बोंगताचका चिच्चका रअदय। अक्कु ती एन ख़ेख़ल नू बेगर एड़पा ही कुद्दू आल मनोन, और ने एंगन ख़क्खोर आर एंगन पीटोर। लेकिन यहोवस बिरदाचस, अन्ने मला, अगर नेकुम निंगन पीटोर होले, निंगा गे चिच्चका दंडे ती सात गुना बग्गे बदला आर ती होतारओ। औंगे कइनसिन नेकुम मला पीटा नेका बाकी चेताब चिआ गे यहोवस कइनस मइय्याँ ओन्टा चिन्हा उइयस चिच्चस। ख़ने कइनस यहोवसी अगु ती उरखस की अदन ही पूर्बे तरा मंजका नोद बअना राजी नू रआ हेल्लरस। सिरजन 4 अध्याय ही 17 पद ती 5 अध्याय ही 32 पद गूटी आदमस और हव्वा ती बरचका ख़द्द ख़र्रर ही सूची अनुवाद मल मंजकी रई।